हलो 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 हलो। अब एगो चैत के माध्यम से सुनी नेहा जी के लिए दो शब्द। योगी जी के बात मानो, योगी जी के बात मानो, अरे मारो जानी पीन लुका के रहने हा सनकल बाबा के मशीन, लुका के रहने हा सनकल बाबा के मशीन। गुंडन के कोड़ले बा केहू के न छोड़ले बा, बनेला अपना के उहो हाथ के जोड़ले बा। गुंडन के कोड़ले बा केहू के न छोड़ले बा, बनेला अपना के उहो हाथ के जोड़ले बा, बनेला अपना के उहो हाथ के जोड़ले बा। लड़की के जात हो, लड़की के जात हो बारू को मशीन, लुका के रहने हा सनकल बाबा के मशीन, लुका के रहने हा सनकल बाबा के मशीन। जोगी जी के बात मानो मारो जानी पीन, जोगी जी के बात मानो मारो जानी पीन, लुका के रहने हा सनकल बाबा के मशीन, लुका के रहने हा सनकल बाबा के मशीन, लुका के रहने हा सनकल बाबा के मशीन।